अरे प्रणाम मुखिया जी। आज से तू एक घर के मालकिन बाड़ू। रवा बाप बने वाला बानी। समय बदले खातिर समय तो लागेला। इतना सम्मान रहने से काम न चले। बाकी जिंदगी एक जगह ना ठहरे। जिंदगी के रास्ता इतना आसान ना हो, बहुत घुमावदार होखेला। हम रोमा से वादा करे तानी कि हम राजू के अपना जान से भी बढ़कर प्यार करें। एगो बात याद रखिए विकास, सच्चाई हमेशा उनके लिखा होगा, बाहर ना। चल गई ले रे, कहाँ चल गई।